स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदी रचनाएं दा डोगरी अनुवाद, साढ़ी जेह्ड़ी सीरीज ऐ अटल ते डोगरी, ओह्दे च इक नमीं कविता जेह्दा डोगरी अनुवाद कीते दा ऐ भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते एडवोकेट चंद्र मोहन शर्मा होरें। जीवन मुक्की चलेआ। एह् कविता जेह्ड़ी ऐ डोगरी च अनुवादित ऐ। में चाह्न्नां कि तुसें गी अच्छी लग्गग ते लाइक करेओ, शेयर करेओ ते कमेंट्स बी जरूर करेओ। कविता सनाना तुसें गी। जीवन मुक्की चलेआ। कल कल करदे अज्ज, कल कल करदे अज्ज, हत्थे थमां किरी गे सारे। कल कल करदे अज्ज, हत्थें थमां किरी पे सारे। भूत भविक्ख दी चैंता निं, भूत भविक्ख दी चैंता च वर्तमानै दी बाजी हारे। कल कल करदे अज्ज, हत्थें थमां किरी पे सारे। भूत भविक्ख दी चैंता च वर्तमानै दी बाजी हारे। पैरे किसै कम्म निं आए, पैरे कुसै कम्म निं आए। बरेसू दा घड़ा, बरेसू दा घड़ा सुक्की चलेआ, जीवन मुक्की चलेआ। बरेसू दा घड़ा, आयु, उमर, बरेसू दा घड़ा सुक्की चलेआ, जीवन मुक्की चलेआ। लाह् ते घाटा, लाह् ते घाटा द'ऊं पलड़ें च, लाह् ते घाटा द'ऊं पलड़ें च, तालना जीवन बपार होई गेआ, तालना जीवन बपार होई गेआ। मुल्ल पेआ बिकने आह्लें चा, मुल्ल पेआ बिकने आह्लें दा, अनबिकेआ बेकार होई गेआ। मुल्ल पेआ बिकने आह्लें दा गै ते अनबिकेआ बेकार होई गेआ। मिगी हट्टिया पर इक्कले छोड़ियै, मिगी हट्टिया पर इक्कले छोड़ियै, आपूं हर कोई फुट्टी चलेआ। जीवन मुक्की चलेआ, जीवन मुक्की चलेआ। ते साथियो, एह् अज्ज दी कविता। कल फ्ही तुं'दे सामनै इक नमीं कविता लेइयै पेश होगे। जि'यां में पैह्लें अपील कीती, परतियै इक बारी कि इसी सुनो, दिक्खो, कमेंट करो और शेयर बी जरूर करो।